जय धर्मेस। जय धर्मेस। एन इन्ना चितरंजन उराँव, जो नम्है समाज गही अगुवाई नना लक्कन धर्म बहिनगर, आर से एन दो शब्द एन मेना बेद्दन कि नम्है जो इन्ना पूजा पाठ मना लगी, अदी के बारे में कुछ विस्तृत नमा संदेश चिआ। जय धर्म। एंग्है नामे मंजू उराँव। एंग्है पद्दा तिगरा बुची डाड़ी और पोस्ट गही नामे गुड़ू और थाना गही नामे रातू और जिला गही नामे राँची और झारखंड। और इन्ना शुक्रवार गही उल्ला हिकौ, एम बरचका रअदम इन्ना हुरहुरी पद्दा नू। नाम बाबस। मांगे उराँव। मांगे उराँव गही, मांगे बाबस गही एड़पा नू बरचका रअदम हुरहुरी पद्दा। और इसन बोरिंग पूजा ननालदम। और एसन हूँ एड़पा कमोय, एसन हूँ बोरिंग अरखोर, चाहे इन्द्रिम हूँ छोटे सुन हूँ पुना काम मनी, तो असन धर्मेसिन, चाला अयोसिन गोहरार के, दू कत्थन बोलार के, और ओन लोटा में चिआर के, ओन चुटकी धुवन चिआर के, ओन चुटकी सिंदरी चिआर के, ओन मुट्ठी अबदा तीखिल चिआर के, और पूजा पाठ नन्ना चाही एम्है कुँड़ुख़र। और धर्मेसिन नमा गे याद नन्ना रई, चिहुट नन्ना रई, एसन हूँ इन्द्रिम मनो दुख हूँ बरो, दुख गुसन हूँ बिनती भजन ननोय, तो नमा गे दुख दूर मनी काली। अमदम बाके एन जय धर्म बआ लगी। तो ये संदेश, हुरमी नम्है छोटे कोहा हुरमी काम नू धर्मेसिन और चाला अयोन याद नन्ना की नन्ना चाही। दगी अक्कुन भजन ओन्टा पाड़ोत। जय धर्म। ई चाला टोंका नू निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ई चाला टोंका नू निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। टोड़का रई अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ओ टोड़का रई अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। धरम कुड़िया नू निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ई धरम कुड़िया नू निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ओ टोड़का रई अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ओ टोड़का रई अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ई झगरा टोंका नू निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। टोड़का रई अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ई टोड़का रई अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ई सीधा सीधा नू निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है अयो, निंगा दिम नम्है चाला अयो। ई सीधा